अगर आप भी चाहते हैं एलके म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं ललित रिकॉर्डिंग स्टूडियो अलीचक से। मैया सरस्वती तोहर महिमा महान छो, हंस के सवारी जानो दुनिया जहान छो। हमरा से दूर भेलै गे मैया सुना, मैया सरस्वती तोहर महिमा महान छो, हंस के सवारी जानो दुनिया जहान। मैया दुखवा के सुनैयो गे तोरा हम कोना गे मैया, दुखवा के सुनैयो गे तोरा काहे हमरा से कि काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना। अभी आप सुन रहे हैं ललित रिकॉर्डिंग स्टूडियो अलीचक से। संगे संगे करै छेलै कोचिंग में पढ़ाई, गलती की भेलै गे मैया गेलै उरुलाई, गेलै उरुलाई। मैया संगे संगे करै छेलै कोचिंग में पढ़ाई, गलती की भेलै गे मैया चलिए ओकरा मैया अपना दिल के कोना गे मैया, रखने चलिए ओकरा अपना दिल के कोना। कि काहे हमरा से काहे हमरा से कि काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना। अखन अहाँ सब सुनि रहल छी सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो भगवतीपुर से। मुकेश मवाली के मैया तोरे पर छवास गे, उमेश उजाला कहै छै दी है ओकर साथ गे, दी है ओकर साथ गे। मुकेश मवाली के मैया तोरे पर छवास गे, उमेश उजाला कहै छै दी है ओकर साथ गे, साथ कैसे जीबै गे मैया हम ओकरा बिना, कि कैसे जीबै गे मैया हम ओकरा बिना। कि काहे हमरा से काहे हमरा से कि काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना। मैया सरस्वती तोहर महिमा महान छो, हंस के सवारी जानो दुनिया जहान। मैया दुखवा के सुनैयो गे तोरा हम कोना गे मैया, दुखवा के सुनैयो गे तोरा हम कोना। कि काहे हमरा से काहे हमरा से कि काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना, काहे हमरा से दूर भेलै मोर सोना।